राखी रिस्म पंहिंजे भाउ ऐं भेण लाइ हूंदो राखी जो धाॻो अनमोल ऐं सुंदर हीरनि ऐं मोचनि सां सजायल राखी पंहिंजे वीर लाइ वठंदी आहे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं मिठायूं मेवा घुराए रखंदी आहे जंहिंजो इंतज़ारु भेण ऐं भाउ खे हूंदो आहे पंहिंजे भाउ राखी ॿधण खां पहिरें आरती में कई क़िस्म जूं शयूं रखियूं वेंदियूं आहिनि जहिड़ो चांवर ऐं तिलक सिंदूर ऐं ॿरंदड़ु ॾीयो इन में शामिलु कया राखी ॿधणु माल भाउ जो तिरक करे आरती कंदी आहे जीअं हुन ते आयल पीड़ाऊं ऐं परेशानियूं उन माल ख़तम थी वञनि पंहिंजो साॼो हथु अॻियां वधाए भेण मोतियुनि ऐं हीरनि सां भरियल राखी पंहिंजे भाउ जे हथ में ॿधंदी आहे उन वक़्तु भेण तोहफ़े जी फरमाइश कंदी आहे حال जहिड़ो हाल हूंदो आहे भेण खे तोहफ़ो ॾींदो आहे राखी में कई क़िस्म जूं कुवतूं हूंदियूं भेण जो ॿधलु धाॻो ज़ंजीरनि खां उनजे मज़बूत दान धागे खे तोरण लाइ हज़ारे क़वतूं लॻाइणियूं पवंदियूं उनखे हेठि लही अचणो पवंदो इन पंज रुपियनि जे धागे में अनमोल ताक़तूं हूंदियूं आहिनि जंहिंजो तस्वरु नथा करे सघो धाॻो कीअं भेण ऐं भाउ खे जोड़ींदो आहे भेण जी पैरवी हमेशह भाव कंदो रहंदो आहे काफ़ी भेनरूं भैरनि खे मिस कंदियूं आहिनि जेका उन जे वस खां ॿाहिरि हूंदियूं आहिनि उन ताईं न पहुची सघंदियूं आहिनि उनजो सफ़र पोइ चिठीअ ज़रिए कबो या वरी पोस्ट ज़रिए कबो उन चिठी सां गॾु राखी अटैज करे उन चिठी में पंहिंजी आतम कथा लिखी उन भाव ॾांहुं रवानी कंदी जंहिंमें सीने में समायल ॾुखु सुखु शेर कंदी पोइ उन चिठी खे पढ़ण खां पोइ पंहिंजी आतम लिखी चवंदो आहे ऐं तुंहिंजे ॾिनल हर हिकु दुआ सां आबादु ऐं क़ाइमु आहियां ईअं ई भेण ख़ुशि थी दुआ घुरंदी रहे हमेशह ख़ुशि रहे ईअं ई नंढे हूंदे खां वठी अॼु ताईं हज़ारे साल भेण ऐं भाउ वारो रिश्तो क़ाइमु कोराई मीरपुर माथेलो